जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, अभी शाम के 6 बज गे हे, तो मैं ब्लॉग के शुरुआत अभी करत हूँ शाम को। अउ एदे माँ हा दिया बत्ती के तैयारी करत हे संगवारी हो, आज माँ हा जलाही दिया। अउ मैं हा अभी बनाहूँ खाना, दाल भात बनाहूँ संगवारी हो। रोज रोज सब्जी खा के ना बोर लग गे, तो दाल भात बनाहूँ अउ पीसे वाला चटनी, धनिया मिर्च टमाटर वाला, अच्छा लगथे संगवारी हो। इसने चटनी हा, दाल भात अउ चटनी खाबे ना तो मस्त लगथे। अउ माँ के मोबाइल में फोन आत हे अभी, दीदी ह कॉल करत हे। देखो माँ के मोबाइल संगवारी हो, मस्त हे माँ के मोबाइल ह। तो टीवी में भजन चलत हे संगवारी हो। अउ आज के मौसम ह ना एकदम अच्छा हेबे, मस्त। 4 बजे के ऐसी ढके हे संगवारी हो, बद्दल बद्दल हे, फेर पानी एको कन नी गिरत हे, थोड़ा थोड़ा से बस गिरिस हेबे एदे, थोड़ा थोड़ा से बस गिरिस हेबे। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहू। अउ जेन संगवारी मन चैनल में नया होहू, ओमन हा सब्सक्राइब जरूर कर दुहू। ओदे संगवारी हो, माँ हा दिया बत्ती के तैयारी करत हेबे। अउ काली ना जाता पोरा वाला आए रहिस हे, तो माँ हा जाता पोरा लीस हेबे। काली पोरा तिहार हरे ना, तो जाता पोरा लीस हे संगवारी हो, आप मन ला दिखात हों। यहाँ चक्रधारी ने, ये देखो संगवारी हो, नांदिया पोरा कथे माँ, मैं जाता पोरा कह देंव। जाता भी हे माँ, एदे जाता पोरा भी कथे। एदे संगवारी हो, हमर घर तो लइका नहीं हे एको झन। देखो मस्त दिखथे संगवारी हो। अच्छा अच्छा। एदे संगवारी हो, कितना मस्त दिखत हे नांदिया बइला ह, मस्त एदे। हम भी मन खेलबो संगवारी हो। एदे। एकर हे नी ले हस का, मैं एकर ढकना। हमर मन बर बिक्कट अकन ले, उहाँ रहन त बिक्कट अकन ले, अब्बड़ अकन चूल्हा उल्हा, कड़ाही। हाँ, मस्त दिखत हे। देखो संगवारी हो, नांदिया बइला। इहाँ चक्रधारी नहीं हे ना माँ? हमर माँ गाँव में ना, मोर मायके में बिक्कट हे संगवारी हो, चक्रधारी कुम्हार बिक्कट हेबे। तो वहाँ ले ला दूसरा गाँव के मन बेचे ल नहीं आए, हमरे गाँव में लेथन हमन ह। अउ यहाँ ना दूर दूर के मन ह आथे ले बर, बेचे बर ना माँ। बेचे बर आथे, सब अब्बड़ दूर दूर के मन ह बेचे बर आथे। रख देथों संगवारी हो एमन ला। काली बर खेलबो। नान नान लइका मन आए, खेलौना नहीं हे दादी। अभी नहीं आथे खेलौना देना कहिके। नहीं ते आंगनबाड़ी जाथे ना, तेमा रोज आथे संगवारी हो, खेलौना देना दादी ऐसे कहिके ना, माँ ला रोज कथे। तो अभी खेलौना वेलौना तो नहीं हे संगवारी हो हमर घर, अउ आही ना तो ओमन ला दे देबो बाद में। ये पाली जात के पेड़ ह मस्त बाढ़त हे, देखो संगवारी हो, एकदम वहाँ बाड़ी हे ना, बिक्कट फूलथे संगवारी हो, बड़ेच के फूले रथे। सुबह जाबे ना तो नीचे में बिक्कट के झड़े रथे। अउ ये वाला अभी नया नया हरे ना, तेकर कारण ये अभी नहीं फूलत हेबे। आप मन ला रोज दिखाथों संगवारी हो, एमर फूल मन ला कितना मस्त दिखथे, देखो, है ना। दिया जलात हे माँ आज। ते संगवारी हो, हमर बछरू मन बंधा हे ओकना, अउ दूसरा मन के गाय ह आत हे बेटा। वहाँ दे कना गणेश पंडाल बनात हे, ओदे सजावत हे ओकर ला। तो संगवारी हो, हमर पारा में ना शिवलिंग के स्थापना करिस हे। जे दिन में ह ना वहाँ गे हों ना मोर मामी सास यहाँ कमच्छट उपास रहे बर, वही दिन ना सोमवार के ना यहाँ शिवलिंग स्थापना करिस हे संगवारी हो। अउ मंगलवार के रिहिस हेबे कमच्छट तिहार ह, तो मैं ह नहीं रहे हों, तो अजीब से लगिस संगवारी हो। वही दिन मोला जाना रिहिस हेबे वहाँ सिर्रा भाठा, अउ वही दिन शिवलिंग के स्थापना होइस हेबे। तो आप मन ला दिखाहूँ संगवारी हो, कदे पास शिवलिंग के स्थापना करे हे तेला। ये दे माँ ह दिया जलाए बर जात हेबे अभी वही पास, तो महूँ ह जात हूँ, आप मन ला दिखाहूँ। अभी अंधियार हो गे संगवारी हो, अच्छा से नहीं दिखी, तो मैं ह एक आध दिन अउ अच्छा से आप मन ला दिखा दूँ। पानी ह चालू होत हेबे। देखो संगवारी हो, यही पास होए हेबे स्थापना। ए दे सब दिया जलाए बर आत हेबे, नंदी भी आत हे संगवारी हो। ए दे मेरे स्टूडेंट मन ह। कैसे पढ़ाई नहीं कर रहे हो? ए दे, ए दे, वीडियो बनात हे, वीडियो बनात हे। ए दे संगवारी हो, यही पास होए हेबे शिवलिंग के स्थापना। ए दे नंदिनी भी आ गे हे। हवा चलत, बिक्कट हवा चलत संगवारी हो, दिया ठहरही कि नहीं ठहरे ते पता नहीं। एमन हंसत हे। कैसे कैसे हंस रहे हो? हाय दोस्तों, ये मेरी मैम है। ये नहीं बोलते बड़े को। तो गंदी लड़की। टीचर बोल देता, टीचर। ए दे संगवारी हो। वहाँ दे, एंजल, पापा निकल गए। पापा रुक। आजा, पापा। ए दिल देखो। नन्नी ये ते आगे। ले हो गे। अउ ए दे संगवारी हो, एकर बनात हे गणेश पंडाल। हाँ, एला ना पूरा ढक दे संगवारी हो, एकदम सीक्रेट वाला सजात हे, एकदम मस्त वाला सजात हे, तेकर कारण ना ढक देवे। मोर हस्बैंड जी ह ना पूरा तैयारी करत हेबे, मस्त से बनात हे। तो आप मन ला दिखाहूँ संगवारी हो, एकदम मस्त वाला बनात हे। आप मन देखहू ना तो एकदम खुश हो जाहू। अभी तैयारी करत हेबे। मोर हस्बैंड जी ह कलाकारी हे संगवारी हो, मस्त मस्त बनात हेबे। दे पानी ह बढ़ गे, तो जात हन हमन घर। दे माँ तको आत हे। ये देखो हमर घर। बछरू मन ला भीतराए लगही मा। दे। हाँ। तो काली तिहार हरे संगवारी हो, तो एमन ला लिपे हों, पूरा ला चूना में लिपे हों। अच्छा लगत हे, मस्त लिपबे ना तो अच्छा दिखथे, मस्त सुंदर दिखत हेबे। अउ वही पास मन ला भी लिपे हों संगवारी हो, ओ पास मन ला। तो पानी गिरत हेबे दे, ज्यादा तो नहीं गिरत हे अभी, थोड़ा थोड़ा गिरत हेबे, बढ़त हे पानी ह। अउ लिपे हों ते ह पूरा धोआ जही संगवारी हो, ओकर पूरा पानी पड़थे तो धोआ। हाव, बाड़ी के लाइट ला चालू करे बर बोलत हे माँ ह। दे संगवारी हो, थोड़ा थोड़ा पानी गिरत हे। गाय मन ला भीतराए बर गिस हेबे माँ ह। दे। ये देखो, इतना हवा चलत हे, फिर भी दिया मन ह मस्त जलत हे। देखो, कितना हवा चलत हे तेला। बिजली भी चमकत हे संगवारी हो, एकदम पानी गिरही तइसे लगथे। मौसम ह तो वैसी बने हे, अभी थोड़ा थोड़ा बस गिरत हे, ज्यादा नहीं गिरत हे। और ए तरफ चलत हे टीवी में। तो ये दे संगवारी हो, टमाटर चटनी पीस डरेंव अउ 8 बज गे संगवारी हो, तो खाबो खाना हमन ह। अउ बिकट के पानी गिरत हे अभी। ये देखो संगवारी हो, बिकट पानी गिरत हे। तो चलो संगवारी हो, ब्लॉग ला इही कर खतम करत हूँ, अगले ब्लॉग में मिलबो। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। मस्त चटनी पीसे हूँ संगवारी हो, टमाटर चटनी और दाल भात खाबो, मस्त लगथे। बिकट भात खवाथे उसने में।